हम बिहारी कभी न हारी, रही चाहे बम्बई दिल्ली कलकत्ता, आ प्यार के बोली बोल के भैया जीत जितेनी अलबत्ता। हम बिहारी कभू न हारी, बम्बई दिल्ली कलकत्ता। हम मगहिया ही चैनल के तहत हम जानल चाहती थी का से हम बतला दी थी। वो हम जानल चाहती थी कि बिहार में का नहीं है। समझ गए ना? तो हम चलते हैं भैया के पास, चाचा के पास, और जानबै कि बिहार में का नहीं है। ए भैया, हम जानना चाहते हैं कि बिहार में का नहीं है, आप बताइए तो। बिहार में बहुत कुछ है हमारा। बिहार में अगर कोई ऐसा बोलते हैं कि बिहार में कुछ नहीं है, तो उनको ये बात को सोचना चाहिए कि हमारा बिहार में क्या नहीं है। अभी जैसे हमारा यूपीएससी क्रैक कीजिए जी और यूपीएससी का रिजल्ट देखिए, तो सबसे ज़्यादा आईएएस आईपीएस हमारे बिहार के मिलेंगे। और जितना भी सबसे ज़्यादा अदर स्टेट से लेकर के अपना स्टेट तक बिहार के बच्चे सबसे ज़्यादा आईआईटीएन हैं, एनआईटीएन हैं। और हम सबसे जो ऐसा बोलते हैं, दीदी हैं चश्मे वाली, वो कहती हैं कि बिहार में कुछ नहीं है। दीदी, हम बनाना बताना चाहते हैं कि बिहार में हमारा सब कुछ है। बिहार में वो चीज़ है जो शायद अदर कंट्री में ना हो। हम अपना देश की बात नहीं करते, अपना बिहार में हमारा हमारा अपना देश के विभिन्न कंट्री में, सॉरी, अब विभिन्न स्टेट में अच्छे अच्छे हैं, लेकिन ज़्यादातर हमारे बिहार में है। बिहार में आप सोच के देखिए, सबसे बड़ा गणितज्ञ आर्यभट्ट, ज्ञान की नगरी, चाणक्य हमारे बिहार से हैं। जी जी जी। मैथिली शरण गुप्त, महान कवि, नेशनल कवि, बिहार के हैं। और ना जाने कितने ऐसे हैं जो मुझे अभी यहाँ पे आप इंटरव्यू ले रहे हैं, शायद दिमाग में नाम ना आता हो, लेकिन मैं दीदी को बताना चाहता हूँ कि दीदी, आप जो बोल रहे हैं is the wrong. हमारा बिहार में सब कुछ है जो शायद आपके पास नहीं है। कितना अच्छा बात बोल रहा कि हमारे बिहार में सब कुछ है, का न है। चला हम अगला भैया से जानल चाहती कि ए बिहार में का है। ए भैया, तनी बतला दो ना। हाँ, बिहार में कुछ नहीं है जी। हाँ। सब चीज तो बिहारे में है। अच्छा। बतावा। हाँ। हमारे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हाँ। भारत के सर्वप्रथम राष्ट्रपति, हाँ। बिहारे के हथिन जी। हाँ, कहे का मतलब कि कहे वाला झूठा होता है, कहे वाला के बुझाते ही ना है, का अच्छा, समझते अच्छा, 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 हैं? अच्छा, हाँ। हमरा जब बुझाइत हो जब बोली थी हाँ, बोला, बोला। बिहारे के दिन है कि पूरा ये राज्य अदर राज्य है जहाँ बिहार के आदमी जा करके कंपनी संभाल ले, काम संभाल ले, बिहार के कोई ना देते, सब ठप पड़ देते कंपनी जी। अच्छा, अच्छा। बिहारे में दिन है। बिहारे में हाल फिलहाल के बात कही थी बा, हाँ। गोपालगंज के हाँ। दो लड़का हेलीकॉप्टर तैयार कर दे के जी। हाँ, हाँ, बताऊँ तो समझ में आवी था हाँ, हाँ, हाँ। बिहार में कौची ना है। हाँ। नहीं बताऊँ तो देखा नहीं बिहार में का बा। अरे आँख खोल के देखा बिहार में कौची न है। हाँ। दिनकर जी कवि हलथिन, बताऊँ तो बिहारे बिहारी के हलथिन? बिहारे के ना, बेगूसराय के जी। हाँ, हाँ। भिखारी ठाकुर हाँ। हाँ के थे जी। हाँ, पूछू आ रहा दीदी से। बताऊँ भिखारी हाँ। ठाकुर ये भोजपुरी के शेक्सपियर कहावत हाँ, हाँ, हाँ। नाटक कलथिन, हाँ। नाच कलथिन, नौटंकी। और हमहू कलाकार ही जी। अच्छा। ओहे, हमहू ठाकुर ही, लेकिन हिलैले ही। अच्छा, अब बतला ला, एक बादो कहल जाए थे कि बिहार में का है, अरे का नहीं है। हम पूछल चाही थी, जानल चाही थी हम मगहिया ही चैनल के माध्यम से कि हमारे बिहार में कौन नहीं है। ए भैया, अरे इधर आओ, इधर आओ। ए भैया, हाँ, बोलो। डरत काहे हो भैया? डरबे तो आज कहला। तो न न डरवा ना। तो बता दे कि हमारे बिहार में का नहीं है। सब तो है ये है, सब है ना, धान उपजता ही है। हाँ। तब कोची खोजते हो। अच्छा। आलू उपज ही गेल है। हाँ। बाढ़ है तो सब दही गेल। आ देखो अच्छा। कि हमारे जो गौतम बुद्ध भगवान हथे ना, हाँ। ओहो बिहार में। अच्छा, अच्छा, बतावा अच्छा। ज्ञान प्राप्त होले कहाँ बोध गया में। बोध गया में। कहे का मतलब कि मक्का मदीना से कम हमारे बिहार न है। यहूँ तो पर्यटक घूमे आबे करथिन। हाँ, अबे करथिन। ना हथिन? अबे हाँ, तो करथिन। लगा ना कि पूरे भारत में सबसे नंबर 1 बिहारे है जी। कहे वाला कहत हथिन ना कि बिहार में का है, हैं? कौची नहीं जे? सब कुछ है। सबसे निमन तो है बिहार में का से बता दे। गुड मॉर्निंग गुड फादर ना एक ठौए प्रणाम करे थी, यहू तो बिहारे के दिन है। जी जी, प्रणाम करे थी, बोले हाँ। करे। और हम लेके चल कहाँ पर हैं बेटा? मसौढ़ी। मसौढ़ी में? हाँ, मसौढ़ी में पढ़े, बिहार के मसौढ़ी में। अच्छा अच्छा, तो बिहार में कौची कौची है बेटा? बिहार में कोची ना है जे पूछा। हाँ। बिहार में जोची खोजो जोची मिलता है। वाह, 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 हम लेके चले थी। ऐसे ऐसे कौची कर ले हैं। हम लेके चले थे भैया, ए भैया तनी हम जानल चाहे थी कि हमारे बिहार में का न है। बोलिए भैया, हम ले लिए, बोलिए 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 ना भैया। बिहार में तो हमारे बिहार स्टेट में हर चीज़ है। जी हाँ हाँ। धान है, गेहूं है, मसूरी है, चना है, लहर है, बूट है, खसारी है, जिनोरिया है, मकई है, सब हरा भरा माने खेत खरिहानी है। हर चीज़ से, हर चीज़ से माने बिहार संतुष्टि है। हमारा कहना है कि हमारा इंडिया और बिहार में कंपनी खोल दिया जाए तो सबसे सुंदरता रहता, मोर ब्यूटीफुल रहता। और हमारे गांव के जितने जनता लोग हैं सब बिहार के नमूने आदमी हैं और बढ़िया बढ़िया ग्रेड पर पहुंचे हुए हैं। कोई प्रधानमंत्री है तो कोई बिहार के मुख्यमंत्री हैं, कोई डीएम है, कलेक्टर है, एसपी है, कोई भी अपना पद पर गया है वो है भुला जाता है। ये बिहार के मने देखने के जनता को लिए नहीं चाहते हैं। हम लोग गरीब आदमी हैं, कमाते हैं और खाते हैं पीते हैं और बढ़िया ढंग से रहते हैं, बाल बच्चा का अच्छा तरह से रखते हैं। बस बहुत अच्छा भैया बात बोला थी कि हमारे बिहार में, हमारे बिहार में सब चीज़ है भैया, खाली एगो रोजगार न है। कहे के मतलब सब चीज से संपन्न होते हुए रोजगार न ढूंढ पैली है। तो का न है जी, है? हरा भरा सब बगान है, खेत है, खलिहान है, है? आड़ी है, पगाड़ी है, कौची न है बिहार में। तो एक रोजगार न है भैया, कहते थे है ना भैया, बाकी तो सब मजे में है ही है। तो चलिए अब हम कहल चाहे थी कि सबके हम एक ठुए प्रणाम करके अपने लोग से हम विदा ले चाहे थी। जिंदाबाद।